तकलीफ न कर तकलीफ। मोला है ये का नहीं ॻाल्हि आहे। दोस्त बि चई थो ऐं दोस्तीअ जे हक़ अदा करण खां रोकी थो। छा कयां दोस्त, मुझो उसूल आहे। मां पाण त तकलीफ़ बर्दाश्त करे वेंदो आहियां, पर दोस्तन खे मां तकलीफ़ में न आहियां ॾिसी सघां थो। घणे वक्त खां वठी तव्हांजो नालो ॿुधंदो पियो अचां। तव्हां सां मिलण जी ॾाढी आस हुई। अॼु मिलिया आहियूं त ख़िदमत जो मौक़ो त ॾियो। दोस्त, तू भी हींअर पिंजरे में बंद आई ऐं मां भी पिंजरे में बंद आया। ॾाढो कुटियो अथनि यार, पर जॾहिं तूं निकितुसि न, तोखे ख़िदमत जो मौक़ो ज़रूर ॾिबो। तू मूंखे सिर्फ़ इहो ॿुधाए त तुंहिंजो नालो छा आहे, पोइ हिकु राति तो वटि ज़रूर अचिबो। मीर जेको आहे न, जवाननि जो क़दुरु कंदो आहे। छा जवाननि जो क़दुरु करणु ॼाणींदो आहे। मुंहिंजो नालो मुजीब आहे। ॿाहिरि निकिरण खां पोइ मुंहिंजे तॾे ते न आहे त बख़्श न कंदो साईं। अचिबो, ज़रूर अचिबो मुजीब। भाॼाई पाणी त भरिया? हाँ दा खणी थी अचां। पुट काॾे पियो वञी? बाबा वञा थो वॾेरे मूसा खान वारनि ॾे। पुछा करे अचांसि त अदा वारनि जो अलाए छा कयईं। पर पुट उहे त चालान थी विया। उहा त मूंखे बि ख़बर आहे, पर पोइ बि अदा वारनि जी ज़मानत त कराइणी आहे न। अदा कुझु ख़्याल सां घुमंदो कर। असां त अॻे ई दुश्मन जे हक़ में कंडो थी पिया आहियूं। हा पुट, ॿुधण में आयो आहे त अजू ऐं मजू वारा विढ़ण जे लाइ तयारु लॻा था वतन। बाबा तूं दुआ कर, उन्हनि में एतिरो दम ई न आहे जो असांजे साम्हूं अचनि। अदा वरी बि एहतियात करणु लाज़मी आहे। पुट जे वञे थो त पोइ राति जो सवेर मोटिजांइ। हरू भरू देरि करे अचण जी ज़रूरत कोन्हे। मीर खान, ॾाढो ॾुख थियो। मिठल इहो तोसां सुठो नाहे कयो। इहा का नई ॻाल्हि न आहे मूसा खान। पुलिस ऐं असांजी रोंद त असुल खां हलंदी पई अचे। ही त मामूली रॻूं आहिनि। हिन जिस्म खे कुहाड़नि जा घाव भी कुछ नथा करे सघनि। मीर खान,
अज वकील सां हिकु हिकाणे करे तुझी ज़मानत कराया। हिकु मां न पर अदा नबन सां गॾु हिकु ॿियो दोस्त बि अथई। उन लाइ बि कोशिश करणी पवंदई। ॿियो दोस्त? हा मूसा खान, मीर कंहिंजे हथ सां पीतल पाणीअ जे वटे जो बि थोरो नाहे विसारे सघंदो। हुन दोस्त मुंहिंजी ॾाढी ख़िदमत कई आहे। ठीकु आहे मीर खान, तुंहिंजा दोस्त असांजा दोस्त, उन्हनि खे अकेलो कोन छॾींदासीं। ॿी ॻाल्हि त आचार्य खे सम्झाए छॾिजांइ त को ध्यानु न करे विझे। जेसि ताईं मां निकिरी न अचां तेसि ताईं सब्र खां कमु वठे, पोइ उहे भॻा कोन था वञनि। चङो मीर खान, मूंखे हाणे इजाज़त। पोइ सभु सणाए। ऐं हा, मिठल खान ॾे न्यापो करे छॾ। हुनखे चओ त जेतिरो बंदोबस्तु करणो अथसि करे छॾे। वरी इहो मौक़ो न मिलंदुसि मौक़ो। चाचा, तू वॾो आहीं, तू इन्हनि खे सम्झाए छो नथो त ही बुढा कम छॾे ॾियनि? अमा तूं छा थी सम्झे त मां हिननि खे सम्झाइण में घटिताई कई हूंदी। अलाह को हिननि खे साञा ॾे। बाक़ी मुंहिंजे सम्झ खां ॻरा थी विया आहिनि मुंहिंजी अमड़, मुंहिंजे सम्झ खां ॻरा थी विया आहिनि मुंहिंजे सम्झ खां। वालेकुम सलाम। बेखबर अनवर काॾे निकिरी पियो आहे? हिते ई आहियां। अचर खानू वारनि ने पियो वञे, तव्हां सां कोन मिलियो छा? अचर खानू वारनि ॾांहुं वञे पियो? अदा तूं छॾ कम खे जल्दी वञ ऐं मटे माण्हू वठी अच। अॼु अदा जो पलांद वठणो आहे ऐं आचर जो अॼु कीअं बि करे टंगू भंजणियूं।